أعوذ بالله من الشيطان الرجيم मां पनाह घुरां थो अल्लाह पाक जी शैतान मरदूद खां। بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां जेको वॾो महिरबान ऐं रहम कंदड़ आहे। ألم نشرح لك صدرك ووضعنا عنك وزرك الذي أنقض ظهرك ورفعنا لك ذكرك छा असां तो लाइ तुंहिंजो सीनो कुशादो न करे छॾियो ऐं तो तां उहो ॻरो बार लाहे छॾियो जंहिं तुंहिंजी चेल पे भॻी ऐं तुंहिंजी ख़ातिर तुंहिंजी नेक नामी बुलंद करे छॾी। فإن مع العسر يسرا إن مع العسر يسرا पोइ हक़ीक़त इहा आहे त ॾुख सां गॾु सुख बि आहे। बेशक ॾुख सां गॾु सुख बि आहे। فإذا فرغت فانصب وإلى ربك فارغب पोइ जॾहिं तूं वांदो थीं त वरी महिनत कर ऐं पंहिंजे रब सां दिलि लॻाए।